নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ শনিবার আপনাদের সামনে আবার একটি নতুন ভিডিও নিয়ে হাজির হয়েছি। বন্ধুরা, আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে শনিদেবে এমন এক মন্ত্র 108 বার শ্রবণ করবেন, যে মন্ত্র আজ আপনারা শনিবার যদি ভক্তি ভরে শ্রবণ করেন, তাহলে আপনাদের জীবন থেকে সকল প্রকার বাধা বিঘ্ন সমস্যা সব দূর হতে শুরু করবে। ফলে আপনি যে কাজেই হাত দেবেন, আপনি সে কাজেই হবে সফল। বন্ধুরা, শনি মহারাজ হলেন পাপ পুণ্যের দেবতা। উনি সকল ভালো ব্যক্তিকে যেমন পুরস্কৃত করেন, ঠিক তেমনি যারা মন্দ ব্যক্তি, উনি তাদের শাস্তি প্রদান করে থাকেন। তাই বলছি বন্ধুরা, আপনারা আজ এই মন্ত্র শনি মহারাজের উদ্দেশ্যে একবার ভক্তি ভরে প্রণাম করে পুরো 108 বার শ্রবণ করুন। সঙ্গে আপনি আপনার লক্ষ্যের দিকে যে প্রচেষ্টা, তা সৎভাবে চালিয়ে যান। দেখবেন ন্যায়াধীশ শনি মহারাজের বিচারে আপনি সকল কাজেই সফল হচ্ছেন। তার সঙ্গে সঙ্গে বন্ধুরা, আপনারা যদি আজ সম্ভব হয়, আজ আপনাদের একটি নিকটবর্তী শনি মন্দিরে গিয়ে একটি প্রদীপ প্রজ্বলিত করবেন এবং শনি মহারাজের উদ্দেশ্যে ভক্তি ভরে প্রণাম করবেন। দেখবেন শনিদেবের কৃপায় আপনি দ্রুত উন্নতির চরম শিখরে পৌঁছে গেছেন। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার শ্রবণ করি শনি মহারাজের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্বরম।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् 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 नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं
छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं
तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्।